देख भाई, दूसरा तीसरा के बात हम नहीं है, जे हम्मा बतबै छियो वही सही छै, समझी गेलै? ए, कथी कहल चाहे छन भाई? साफ साफ बोल ना। देखिए, आप खिसिया का आ रहे हैं, आप हमको देखिए। आप सोचिए, जब 18 साल का लड़का ऐसा कर सकता है, ये मेरा भाई है, ये भी 18 साल का होगा, ये काहे न कर सकता है? सुन न नुनू, एखै तमे चाह मोस बलट फिकित तू। साफ साफ बता न की कहल चाहे छन? यही हड़बड़ाहट जो है, आदमी को गरीबी में कनर लिवाने के लिए मजबूर कर देता है। आपको हम पे धैर्य रखना पड़ेगा ना, विश्वास रखना पड़ेगा ना। हमरा नहीं रखना चाहिए विश्वास। काहे काहे नहीं कीजिएगा विश्वास? ओए चचा। प्रणाम चा। अच्छा, प्रणाम प्रणाम। चाचा जी, बस आप हमको 2 मिनट दीजिए चाचा जी। हाँ। चाचा जी, आप नहीं चाहते हैं मात्र कुछ दिन में आपके पास घर हो, गाड़ी हो, बंगला हो, पैसा हो? ना, हम ये सब नहीं चाहते हैं। हे चाचा, तो नहीं चाहे छो तोरे एगो बड़का प्लॉट रह, 1-1.5 लाख का पलंग रह, ओकरा में 200 नौकर रह, खाली लड़की, खाली लड़की। खाली लड़की? हाँ, वो तोरो देह मसाज करथो। खाली देह मसाज करते हैं? ओहो मसाज करथो, ओहो। की रे साला, हमरा लालच दै छै? अगर चचा हम तोरा लालच देथियो, अपनो छोकरो का सामान तोरा चक्का के बीच में रखथियो हम्मे? ठीक छै, बता ने एकरा में हमरा की करे पड़ते? देखिए सर, आपको ज्यादा कुछ नहीं करना है, बस इसमें तीन आदमी को जोड़ना है। बात साला, लार आदमी को जोड़ना है। फर्जी मार्केटिंग, फर्जी काम, लार आदमी को जोड़ना। मादर चोद मार्केटिंग से रहे तीनों टा साला। अगर ससुराल जावे के नहीं रहती, तीनों गांड फाड़ी देती साला। की रे नुन्नू, फुफा निकली गेलो बीच से फरफरेते, लेकिन कोई देखे नहीं छै। फूफा? कौन फूफा? रे साला, भूली गेला की? हम्मी छियो तोरा बड़की फुआ के सा जे मारबो धा धा। अच्छा, बड़का फूफा। हम नया कुटुम के लारो नहीं चिन्है छियै। तऽ पुरना कुटुम के बस में की चिन्हबे? ए, कथील मेहमान के तंग करलो छे? जो तो अपनो फुफा के अंदर ले जो, चाय, नाश्ता, बिस्कुट उस्कुट खिला। अच्छा मेहमान, हमरा उतना इज्जत के आदत नहीं छै। कने अगला बार हमरा पता छै की भेल रहे हमरा संग में, मिठाई खिला के भर दिन टट्टी ढुलबैलो रहो। अच्छा फूफा, तो उतना कहने गोसाबे छ। फुआ के अभी बाजार टिकली पाउडर खरीदे ला चलो, कनिटा काम छै, उ निपटा दियो। चल रे, उठा रे फूफा का, उठा उठा का। अरे, हमरा किडनी फेल छै रे। अरे, कहाँ लग चल रे? तो चलो, तो आखना तोरा काम करवाइए के देबो, चल। मेहमानी करबो खाली। भाग तोरी फुआ के, हम झूठो के यहाँ चली आबै छी गलत टाइम पर आ जब भी आबै छियै तब हमरा से मजदूरिये करवाबै छै सब साला। यहाँ हम आबि के फंसी जाइ छियै साला। ई कनिया के लायल नहि अयलो रहती आ नहि यहाँ काम करे लए फंसलो रहती। ओ फूफा, भूखो लागल छन की? खेबो करबो? देखै छन, काम करते करते मुंह कान सुखी गेल छन। की रे बा? हाँ रे बा। अब कनिटा मट्टी हिलै दियो, तब खा लियो। साला, यहाँ पहिले लड़वा ढुलबै ला आ तबा यहाँ खेत कोरबा रहल छै आ ताक पूछे छै मुंह केना सुखलो छै। साला, यहाँ गाँड़ सुखा गेलै भूखलो प्यासलो। साला, तोरा रे कामे प्यारा छौ। फूफा प्रणाम। दही चूड़ा आम, एक आम खट्टा, फूफा गाँड़ फट्टा। मारबो चुतरा पत्थर फट्ठा कि बाप लिखी तो दू चार कट्ठा आ जाके दौड़ी के पानी लान पहले। फूफा, पानी से याद एलो, मिठाई उठाई ला के एलो छो कि ना? तो ससुराल तो आबी गेल छो, कहीं मिठाई ला के अगर नहीं एलो तब? नहीं रे नुनू, हम भोरे भोर शीतलहरी में निकल रहिए, इसीलिए मिठाई कहीं लेबे नहीं करलिए, दिमागो सुतरी रहे। अरे निकाल खंती, एगो गाड़ी में खंती धसिए दिए। चल निकाल, चल। अगर तो बिना मिठाई ला के लो यहाँ पर मारी भौकी तो फाड़ी खंबा। भाग साला, इनो ससुरारी थू साला, जहाँ की मिठाई लागेला के बाद नहीं लागेला के बाद बम बान्हे छै चुतरा पर। भाग साला। साला, लागे छै यही मिठाई बढ़िया मिले छै यहाँ। साला, ई सब के साला भोरे से काम करबे ते शाम करी देलकै। साला, ई सब के मिठाई खिले। भैया लाल मोहन मिठाई छौ? लाल मोहन मिठाई तऽ नहि छौ, उजरका छेना छौ। बोलो कितना लेबो? हौ, ससुराल में भोरे से खटेने छै, कत्ते लेबे? 400 ग्राम नापो ने, ज्यादा नहीं लेना छै। भक मर दे, 400 ग्राम के ले छै, 4 किलो ला। 4 किलो ला की करबे हो? दूगो भतीजा छै, एगो नतीजा छै। भक मर दे, मान लियो दूगो भतीजा छौ, तऽ नतीजा के छौ तोरो? हे हो, तो नहीं समझलो, वही भतीजा के बाप छियै नतीजा। हो भैया, घोड़ा के बात घरे में रखो, अला तो मिठाई दा पैसा। ई केकरा गेलो मेहमान छले जाइले सला मिठाइयो ला भाइले पैसो नहीं देलके। हमर गिर गेलै कान कबाली आमक गाछी में, गाछी में। रे साला भोसड़ी वाला, उठा के एगो रसगुल्ला के लेली खंती आ कुल्हर लायक तो सब दवार ना ले रसगुल्ला लानलो छियो। अब ढेर इन्ने उन्ने खरकत करना तो रसगुल्ला के रस गिरा के ढोरी से चाटी जो। सब जाने छियै भरुआ, मारते मारते बना देबो बैगन के तरुआ। ए फुफा, तो यहाँ से गेलन गरमा के ओने फुआ लन चलते ले ले कहै छै मोर बलमा काल नहीं गेले। फूफा दा मीठा हाथम रखी की गाड़ी में कसबो की। चल रे भाई खेबे। एहो मेहमान, 4 गो मिठाई लग के आबै छी ससुराल। हाँ, ई ना सोचलो कि एगो भौजियो छै, ओकरो साड़ी लए लिए। ई घर में हमरा मेहमान के बुझना, ई तो पाकिस्तान का बॉर्डर छै, दोनों टा भाला लायक हमरा पीछू दौड़े छै भोकै ले। साला जखनी से लस तखनी भुकलो छी, कोई खाए पिए ले पूछे वाला नहीं। ए भौजी खल धर ना, जब हमरो दूल्हा भागिस त की तोरे हारेबे की? की हे हमरा सारहु कनिया, पीसी दिहा तोरा धनिया। रे भाई, देखा जे फुफा के नाम मम्मी से गंदा गंदा बात बोले छै। चल खनते निकाली गाड़ी में घासी दै छियै। करिया हमरा भतार ने चुकी तोरा तुम डरफुटिया सब जे कोना में। अब तक करिया सामान पर घमंड करे छ, 30 दिन तो ओकरा देबे करे छ, एक दिन हमरो दे दा। अरे साला, ई मर्दवा के हमरा से मोन भरि गेलै की?